रोहिणी आचार्य जी जो कि छपरा सारण से चुनाव लड़ रही हैं और उनका चुनाव चिन्ह लालटेन छाप है और 3 नंबर पे है। लागल लागल झुलनिया में धक्का बलम कलकत्ता पहुंचले ना। ये एक फेमस डायलॉग बा लालू यादव के। हमेशा अपना विरोधियों के रेले खातिर ई डायलॉग बोलत रहेला। अच्छा तो ई डायलॉग पूरा शूट करता आजकल खेसारी लाल यादव के ऊपर। चल झूठा। ये बात हम काहे कहतनी, खेसारी लाल यादव हमेशा कहत रहलन हम कोनो जात पात के ना मानी ले आ ना हम कोनो दलदल में बानी, मतलब ना ये दल में बानी ना वो दल में बानी। पूरा बिहार के जनता जे हमार श्रोता बा वो हमरा के प्यार करल हो, कोनो जात के हो को कोनो धर्म के हो को सब के हमार आपन बा। इससे बड़ा झूठ हमने नहीं सुना। जौन इंसान भोजपुरी इंडस्ट्री में रहकर जे भोजपुरी इंडस्ट्री के एक और कलाकार पवन सिंह काराकर से चुनाव लड़त रहा, उनकरा समर्थन में अभी तक एगो बयान नहीं खन दिले। लेकिन रोहिणी आचार्य जो छपरा से चुनाव लड़त रही उनकरा सपोर्ट में बोलन कि हाँ। और हमारी प्यारी बहन, हम सबकी दुलारी बहन रोहिणी आचार्य जी जो कि छपरा सारण से चुनाव लड़ रही हैं और तो मेरे बहन को आप लोग अपना प्यार और आशीर्वाद इतना भरपूर दीजिए कि हमारी बहन विजयी हो के आए। हमार बहन बारी उनकरा के वो लोग प्यार दे ही लोग और वोट दे के जिताई लोग। वो छपरा खातिर बहुत कुछ करी हन। छपरा खातिर उनकर बाबूजी एकरा पहले वहां के सांसद रहनी, तो छपरा के विकास ना काल भइल रहे ना आज भइल बा। क्या बात है सर। जब उस वहां के सांसद रहनी तब ओकरा बाद में 15 साल बिहार में आरजेडी के शासन रहे, उनकर सरकार शासन कैलस। तो बिहार में 15 साल वो जंगल राज के नाम से जानल जाएला। तो आज रोहिणी आचार्य अगर जीत जाता रही तो कौन बड़का विकास कर दिया। बड़ा हरामी हो बेटा। हम कोनो पार्टी के विरोध नहीं करत और ना कोनो पार्टी के हम समर्थन करतन, लेकिन जोन सच्चाई पे उहे बयान करतन। खेसारी लाल यादव सिर्फ यही वजह से रोहिणी आचार्य के समर्थन करतारन काहे कि वो उनकर जात के बारे, जात के ना रहती तो हो सकत रहे कि उनकर समर्थन भी ना करतन। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल। कुछ दिन पहले के ही एगो घटना, तेज प्रताप यादव तेजस्वी यादव के बड़ भाई जो आपन ही कार्यकर्ता के धुनाई कर दिलन स्टेज पे। धुनाई का कर दिलन, धक्का मार के निकाल दिलन। लेकिन ये बात के कवर करे खातिर उनकर अम्मा जी मतलब मम्मी जी हाथ जोड़त रही है ये बात के कवर करे खातिर। बाद में मीसा भारती भी स्टेज के ऊपर में रही है, तो ये बात के कवर करे के बहुत कोशिश कैलस लोग, लेकिन ये बात कवर ना भइल। पूरा मीडिया में बात के चर्चा बा। तभी सोच सकल बानी कि जौन पार्टी के अध्यक्ष के बेटा बेटे ही ऐसा काम करो तो पार्टी के का भविष्य बा, का फ्यूचर बा, का सोच बा, सोच सकल बानी। और खैर तेज प्रताप यादव के बात तो जग जाहिर बोल ही बा। एकरा पहले उनकर बहुत बड़का बड़का कांड भइल बा और अनाप शनाप बोलत रहलन। कुछ साल पहले मतलब तेज प्रताप यादव तेजस्वी यादव में दोनों में तकरार चलत रहे गद्दी खातिर। खैर वो बात मिट गई। लालू यादव भी कुछ कम नहीं खान। कुछ दिन पहले ही मतलब कुछ साल पहले ही एगो रिपोर्टर के कहले रहलन मार के भुवन फोड़ दे, थुथुन तूड़ दे। इस तरह के बात तो लालू यादव बोलबे करले। तो खैर उनकर बेटा बोललस था, चाहे उनकर बेटा ऐसा काम कैलस था, का फर्क पड़ा था। लेकिन ताजुब के बात ये बा खेसारी लाल यादव के देखकर तू एगो कलाकार बारा, कलाकार के हिसाब से काम करो। अगर राजनीतिक में आवे के बाद तो खुल के आवो, टिकट मिलियो जाए लड़ ले तो चुनाव का भइल बा। सब भोजपुरी के आर्टिस्ट तो चुनाव लड़ते बरसन, तू एगो चुनाव लड़के अपन किस्मत आजमाई तो और जीतियो जैत, ओकर बाद में भोजपुरी के लात मार के संसद के हवा खोइत और का करता। और खेसारी लाल यादव जनता के मूर्ख बनावल बंद कर। तू जातिवाद के समर्थक बारा, तू जातिवाद के सपोर्टर बारा, ये खुल के बोला। अगर सपोर्टर ना रहता तो तू भाई आरजेडी के ही कहे सपोर्ट करता और कोनो पार्टी के कर सकत रहा, चाहे ना करता काहे कि जात भाई मिल गई बा। खैर ई विषय के ऊपर में का राय बा कमेंट्स करके बताई। ये हमार
व्यक्तिगत राय रहे, केहू दिल पे ना ले लो, हमारी सलाह रहे। अब वोट केकरा देवे के बा केकरा नहीं देवे के वो रउआ सभे के ऊपर में डिपेंड करता। अपन वोट अपन मत सोच समझ के दे लो। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।